मौलाना मुजीबुर रहमान जा बयान ॿुधण जे लाइ मौलाना साहब जो यूट्यूब चैनल ज़रूर सब्सक्राइब कंदा। साईं अॼुकल्ह बाज़ माण्हू कुकड़ विड़ाईंदा आहिनि, उन्हनि जे बारे में थोरी वज़ाहत कयो। साईं गुनाह जो कमु आहे। कुकड़ साईं कुकड़ी माण्हू साईं कुकड़ विड़ाईंदा आहिनि त हे ज़ालिम वॾो बुरो कमु कंदा आहिनि। मूंखे हैरानगी लॻंदी अथव, यकीन कयो 7 फुट जो इंसानु 1.5 फुट जो ॿांगो साईं बगल में आई, सॼो ॾींहुं फिराईंदा वठंदा हिन की नमाज़ बि न पढ़ंदा ऐं हिन 1.5 फुट जे पोयां सॼो ॾींहुं पोयां भॼंदा वठंदा। छाजे करे चई साईं शर्त में लहंदो आहे, यार अलाह ताला तव्हांखे इन करे मोकिलियो आहे त तव्हां दुनिया में कुकड़ विड़ायो, ॿांगा जेको आहे विड़ायो। ते अलाह ताला तव्हांखे इन लाइ मोकिलियो आहे दुनिया जे अंदरि, त अलाह ताला छाजे खां मोकिलियो आहे दुनिया में? अलाह ताला फरमा वञी करे मुंहिंजी इबादत कयो। ॾिसो नंढी सोच जे माण्हू जो नंढो, इनखे चइबो आहे नंढो दिमाग़, इनखे चइबो आहे नंढी खोपड़ी। त हिननि खे सभु शइ हिते थी नज़र अचे हिन कुकड़ में, सॼी ज़िंदगी बसि कुकड़ विड़ाईंदा। अड़े ज़ालिमो दुनिया खे थोरो ॾिसो, अलाए किथे जेको आहे दुनिया पहुची वई आहे, अलाए किथे माण्हू जेको आहे निकिरी वञे अॻिते दीन में, ऐं तव्हां कुकड़नि ताईं महदूद ऐं कुकड़ हथ में पहुचंदा। साईं हाणे असांजे सिंध असां हथ में निकिरी वई आहे, सिंध ते साईं जेको कब्ज़ा थी विया आहिनि। साईं अफ़गानी आया आहिनि सिंध में, सॼो ॾींहुं कुकड़ बगल में हूंदो ऐं सॼो ॾींहुं होटल ते वेठा हूंदासीं, पोइ अफ़गानी न ईंदा, ॿियो केरु ईंदो हिते भला? हा साईं अफ़गानी हिते अची करे कब्ज़ो न कंदा, पठान अचनि हिते असांजे इलाइक़े में, यकीन कयो रेड़ी हिते हिकिड़ो ईंदो निमासी, मुंहिंजे अॾो इहा ॻाल्हि थी आहे, हिते निमासी ईंदो, रेड़ी हूंदी हुअसि नंढी हिकिड़ी, इहा रेड़ी हूंदी हुअसि जंहिं ते मिटी ढोइबी आहे। अची करे साईं हितां भुॻड़ा बादाम खपाइण शुरू कयईं, हिते ग्राउंड ते बीहंदो हुयो। 4 साल जे अंदरि महिनत कयईं, 4 साल जे अंदरि हाणे ॾिठोमांसि शहदादकोट में ठाऊके क़िस्म में होटल खोलियो अथई। अरे लाला हे तूं काॾां आहे? चए यार तरक़ी की, अल्लाह के फज़ुल से, नमाज़ भी 5 वक्त पढ़ता था। हाँ जी नमाज़ भी 5 वक्त पढ़ंदो हुउमि ऐं पंहिंजी हिलाल रोज़ी सां अची करे एतिरी तरक़ी, कहिड़ो रेड़ी हलाइण वारो, ऐं तव्हां खरबपति अची करे पिनण ते बीहंदा आहियो। पैसा पया आहिनि बसि साईं खपाईंदा हलूं था न, अबे जी मिल्कियत आहे, हिकिड़ो जरे खपायो 2 3 त साईं पोइ ते पइजी वेंदव। ॿार या पठाण अची करे असांजे सिंध में तरक़ी था कनि ऐं असां वारा सिंधी चुप। हालांकि ईअं न चयो साईं को सिंध खां ख़िलाफ़ु आहे, मां पाण अलहमदिल्ला मूंखे फ़ख़ुरु थींदो आहे त मां सिंधी आहियां। अलाह जे नबी कॾहिं बि कंहिं ज़बान खे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इस्तेमालु न कयो आहे, पंहिंजी ज़िंदगी अंदरि सिंधी जे 2 टे अल्फाज़नि खे अलाह जे नबी इस्तेमालु कयो आहे। हा सिंधी अहिड़ी हिकु ज़बान आहे, सिंधी अहिड़ी ज़बान आहे जेकी अरबी सां बिल्कुलु टचिंग में आहे, ज़रो बि जेको आहे अरबी सां फ़र्क़ु न अथसि, एॾी जेको आहे इहा ज़बरदस्त ज़बान आहे। ऐं अहिड़ी तरह रिवायत में अचे थो, अम्मा आशा रज़ी अल्लाह ताला अन्हा हिकिड़े दफ़े बीमार थी, त अम्मा आशा रज़ी अल्लाह ताला अन्हा जी हिकमत लाइ हकीम हिकिड़ो हुयो न जेको, उहो हकीम सिंधी हकीम हुयो। उहो हकीम किथां जो हुयो? सिंध जो हकीम हुयो। ऐं अहिड़ी तरह सिंध जे अंदरि तमामु वॾो जेको इल्मु बि आहे। ऐं सिंध जा माण्हू जेके आहिनि न, हिन टाइम खां वठी करे न, तमामु वॾे टाइम खां वठी करे तमामु घणा महिमान नवाज़ माण्हू आहिनि, पर असां जेको आहे पंहिंजे मक़सद खे जेको आहे विसारे छॾियो आहे। असां चवंदा साईं सभु कुझु हे थींदो आहे साईं, इन में असां पोइते वेंदासीं, इन में तव्हांजे घणनि शयुनि ते जेको कब्ज़ा लॻंदा तव्हांखे ख़बर बि न पवंदी।